गम जूं शामूं महशर भायां। अस्सलाम वालेकुम साथियों, ही ख़ूबसूरत गज़ल असांखे असद ख़ामोश चांडियो कराची खां मोकिलियो आहे। इहो गज़ल तव्हां ताईं पेश कयूं, उन खां अॻु में असांजे हिन चैनल खे सब्सक्राइब कंदा हलो त जीअं बहितर खां बहितर शाइरी तव्हांजे समातुनि ताईं पहुचण में असां कामयाब थी वञूं। तव्हां पंहिंजी शाइरी या पंहिंजे कंहिं दोस्त जी शाइरी या ख़ूबसूरत का तहरीर असांखे ॾियारे मोकिलियो त उनखे बि असां पंहिंजे हिन चैनल जी ज़ीनत बणाए सघूं। सो दोस्तो, असद ख़ामोश चांडियो जो गज़ल तव्हांजे अॻियां पेश कयूं था, उमेद त पसंदि ईंदो। ग़म जूं शामूं महशर भायां, ग़म जूं शामूं महशर भायां, हर पल मुश्किल मंज़र भायां, हर पल मुश्किल मंज़र भायां, ग़म जूं शामूं महशर भायां। चाहत भुलिजे सो नामुमकिन, चाहत भुलिजे सो नामुमकिन, थो मां तड़पण बहितर भायां, ग़म जूं शामूं महशर भायां। क़िस्मत में को साहिल नाहे, क़िस्मत में को साहिल नाहे, गहरो ॾुख थो सागर भायां, ग़म जूं शामूं महशर भायां। तुंहिंजी यार जुदाई खां पोइ, तुंहिंजी यार जुदाई खां पोइ, दिलि जी धरती बंजर भायां, ग़म जूं शामूं महशर भायां। जीवन थो ख़ामोश सताए, जीवन थो ख़ामोश सताए, लम्हा सारा खंजर भायां, ग़म जूं शामूं महशर भायां। हर पल मुश्किल मंज़र भायां, ग़म जूं शामूं महशर भायां, हर पल मुश्किल मंज़र।